इंतजार करौलू लोग आज तू लोग जीवन में हम इंतजार ना करीला। अरे हवा सन सन करता मन कन कन करता जब से दिल के घंटी बजाती हलुए बाबी तब से सब कुछ हमारे हमारे एल्बम में आइल बजाने के नाम है दिदिया के मरद। ओमे एक ठो गाना गौले बानी भाव बा एगो मेहरारू अपन मरद के फोन करतिया आ फोन करके कहतिया कैसे कहतिया का कहतिया हो भैया अरे जहिया से भइल शादी ऐनी ससुराल हो देवरे ले आके देवे चोली बूटीदार हो और का कहतिया ए बाबा हेलो ए देवरे ओने कहां जाता बा मेहरारू मरद के फोन करके कहला सिया कि जहिया से भइल शादी ऐनी ससुरार हो आ देवरे ले आके देवे चोली बूटीदार हो। वाह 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 वाह। और आगे का कहतिया कि तोहरा चहुकी परोटी रोजे रोजे है बेलता तोहरा चौकी परोटी रोजे रोजे है बेलता आ दुआरा पते बरे के दुआरा पर देवरे के लड़का खेलता का लड़का लाल कुर्ता कलिया पैंट पहन के खेलता का हो मजा आ गई भैया दुआरा पर देवरा तोरा मजा होता और का कहतिया अबे सुन न कहतरी कि चतुर न रही तो चतुर न रही तो हर पापा न कहता जिनकी भगवती के लड़का खेलता बान्ह दूर के जवनिया में पानी रेलता बान्ह दूर के जवनिया में पानी रेलता जितना भाई लोग आइल बड़ा जाए हमें कुंवार के बहो सब है कुंवारे बकारे मरते इनका देख के कुमार हो गए का अब बियाह के कर भइल बा सब आदमी झूठ बोलत है सब झूठा बा सब बियाह कैले बा लोगन बान्ह हर दूर के जवनिया में पानी रेलता तनी कुंवार लोग हाथ उठावा जाए धावा के जी दुआरा पते बरे के लड़का खेलता दुआरा पते बरे के लड़का। आप लोग ऐसा महसूस नहीं कर रहे हैं ना खाली हम इधर ही देख रहे हैं माहौल ऐसा बनाइए देखिए दिखावा जाओ हर दुआरे पते बरे के लड़का हेलो हेलो लाइटवा कम बना नजरिया कम जाता है लेकिन भाई हो दिखाइए इन लोगों को आप लोग दिखाइए अरे दुआरा पते बरे के लड़का
यही ये जोश रहे कि जैतनी चारों तरफ से हो जाए हो भैया अतुआ न पते बड़े के लगा पवन बलमुआ तू बुझन लाचारी पवन बलमुआ तू बुझन लाचारी हेलो आ कब तक काम आई है छोटा के बिहारी चलो कोनो दुख के बात नहीं थे भौजाई में देवर के आधा हक हो इनको में हमारा आधा हक बके होला नु से सब महापतवार पंडित जी अरे माना करी तब घर में अपरियारी है दुआरा पते बने अरे भाई बहुत अच्छा वाह कहाँ घर पड़ी तो आप डांसर बनारस से। अच्छा अरे भाई आप वहाँ जाइए हाँ मंच की तरफ से है फिर भी आप वहाँ जाइए कूद जा है वाह कलाकार हो जी शरीर को एकदम अंश दे रहा है चलो जिया दूगो से काम चली रहुआ लोगन के ई दूगो से हो जाई तनिका तनिका बांट लिया लोग के ना हार काम चले दूगो से लोग एक दूगो और बुलाई का क्या बात आओ यार जल्दी आओ